नाज़रीनोर जा भरिसां गोठ लालबाग सोलंगी में झोपड़ी में रहंदड़ सुफ़ी फ़नकार ख़ुदन फ़क़ीर मारवाड़ी जे सिंध सरकार तोड़े सकाफ़त खाते पारां का बि न लधी वई आहे सुफ़ी फ़नकार मारवाड़ी गुरबत सबब फाका कशी वारी ज़िंदगी आहे

सुफ़ी फ़नकार खुदन फ़क़ीर मारवाड़ी गुर्बत हुजण सबब, फाका कशीअ वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूरु आहे हिन सुफ़ी बुज़ुर्ग सचल सरमस समेत ॿियनि दरगाहनि ते ज़िंदगीअ जा चालीह साल ॻाईंदे गुज़ारिया घणो अर्सो हिन सचल सरमस जे दरगाह ते ॻाईंदे गुज़ारियो हिन ॿुधायो त मुंहिंजो वालद कोड़ल फ़क़ीर बि दरगाह सचल सरमस्त जे अॻूणे सजादा नशीन सखी कबूल अमद जे ॾाॾा साईंअ जा, सा जा तालब हुआ वॾी ॻाल्हि इहा आहे त हीउ पाण अनपढ़ियल आहे पर पोइ बि हू झरझ में सचल सरमस्त जूं काफ़ियूं ई कलाम ॻाईंदो रहंदो आहे हिन चयो त मुंहिंजो इश्क़ु मुर्शिद सचल सरमस्त सां आहे जेको साह जे आख़िरी तंदि टुटण तंद ताईं रहंदो सूफी फ़कीर खुदन, जा खुदन मारवाड़ी के मिठड़े आवाज़ में, में, में सचल सरमस्त जलाम जैसे बीबीसी लंडन में हलिया सिंध वासन बन मुल्कन में रहद सचल सरमस्त अकीदत मतन बुधा त हज़ारे पढ़ियल लिखल नौजवान सूफी फ़कीर खुदन मारवाड़ी के चाण लगा इलाक़े में शाद ने अदबी महफुल में बिपिण इन घुराइा हुआ जिते मुर्शिद सचल सरमस् कलाम गाए दाद हासिल हो में कहित चुप कंदा हुआसीं पोइ वरी ॿी रियाज़त घणी हूंदी हुई पोइ उन ड्यूटीअ में सरकार ॼणंदियूं पर हाणे त साईं पीसन थी विया आहियूं हाणे वेंदा आहियूं पंहिंजे इश्क मावड़ा जो अचे जो वठे त मां मतिलबु उस्तादु हिकिड़ो कलाम ॿुधाए असां उहो कलाम चऊं वरी ॿियो ॿुधाए उते वेठे ईअं बि कोन माण्हू साईं वेठे पोइ साईं जन चयो तव्हांखे अॼु दुआ करे था छॾियऊं पहिरियों अॻु तव्हां बी ए पास आहियो हाणे तव्हांखे मतिलबु पढ़ण जी का ज़रूरत कोन्हे हाणे ॿिया साईं जेके आहिनि किताब वठी पढ़ंदा आहिनि हीअ मुंहिंजो भाटियो आहे इहे बि मतिलबु किताब ते पढ़ंदो आहे असां ईअं हिननि खे बि इहे बि मुंहिंजो छा गिरंदासीं हिनखे बि असां ईअं वाते वेणे ॿुधायोसीं पोइ उस्तादी ॾिनी त हाणे त वॾो शाइरु पाण बि शाइरु आहे पंहिंजा बि कलाम अथसि असांजे सचल जो रसालो असां घणो चारि पंज सौ कलाम असां वटि हुओ मोदी सरकारु आहे जंहिं मतिलबु सभु नाशकनि जो अनपढ़ा थी वेंदासीं कचहरीअ में जेको बि साईं वेठा हूंदा हुआ गादीअ वारा पोइ चवंदा तव्हां सचल फ़क़ीर आहे बाक़ाइदा ख़्वाजा साईं जो रंग लॻियल आहे पोइ पोइ मथे साईं असांखे मतिलबु एडास न मिलियो तकलीफ़ आहे ॾाढी हीअ हिकिड़ो मग़ज़ जो बि सूर आहे दवाऊं बि अञा हलनि थियूं पयूं हाणे असांजो मतिलबु त पोयां पसावनि तव्हां पाण था पिया इनजे करे मतिलबु असांजी वरी बि मुर्शिद खे बाज पवंदी ऐं हुकूमत खे बाज पवंदी जे असांजो एतिरो मतिलब कंदा हमदर्दी त असां उन्हनि खे महुला जे तरफ़ो दुआऊं कंदासीं खाते खे घुर्जे त हिन सुफ़ी फ़नकार ख़ुदनि मारवाड़ीअ जी माली सहायता कई वञे त जीअं हू सुकून सां ज़िंदगी गुज़ारे सघे ऐं पंहिंजे फन खे उजागर करे सघे कैमरामैन जमशेद अहमद तुनि सां गॾु सिकंदर अली तुनि आवाज़ टी न्यूज़ हिंगोर